त संगवारी हो, आवा शुरू करथन हमर इंडियन आइडल। साइकिल में आवा चाहे आवा तुमन पैडल। त आज के हमर पहला गायककार हे, जेकर नाम हे भोकभोकवा। त भोकभोकवा, एती आके अपन गाना ल प्रस्तुत कर दे। अच्छा चड्डी सिला तूने मेरे माप का, उसमें नारा डाल दिया ढोंढ़िया सांप का। अंकल, ये कौन है? त देख सकत हमर भोकभोकवा के, माइक ला देना बे एती। त देख सकत हमर भोकभोकवा कैसे गाना ल गाइस हे भाई। त अब एकर गाना कैसे लगिस तेला कमेंट में बताहा। ए रुका रुका, हमर सर ला तो पूछे नहीं। त जाबे, हमर सर ला पूछ के देखथन कैसे लगिस हे गाना। हाँ त सर बतावा आप ह। सर, गाना मस्त है ना? अरे गाना थोड़ तर बढ़िया लागत हे, पूरा नहीं बढ़िया लागत हे। चल रे, अगर हरदी गइठे चघा दे चा। आवा शुरू करथन, हमर अगला कंटेस्टेंट ला बुलाथन। आज ही भूखारू यादव, एकर गाना ल सुन के सब झी भूख में मर जाथे। त हमर सर के का रिस्पॉन्स रही, तेला अभी पूछबो। त देखथन, चला जी भूखारू, भूख में मरत हँव महूँ, एती आ। दे ना गा, माइक लगा। अच्छा, माइक लगा, हाँ, ले चल। मैं तो जाता जंगल जंगल लकड़ी। अंकल, ये कौन है? लकड़ी खोजे ला। सारा साफी ला भीचे गिरा दे रहे मोर। छूट गया रहिसे। ता? ओकर गाना सुन डारे होइहा। अब नेक्स्ट कंटेस्टेंट गाना गवात हवय, जेकर नाम हे मैं खुद। अब मैं खुद आप मन ला गाना सुनात हवं, त कैसे लागी तेला एंजॉय करा मस्त, अउ काय निपोर चंदोरी नहीं करा। त सुना, चिखला पानी डबरा में मैं खोपसी टेंगना कोतरी धरूं, अउ खोपसी के मुड़ी ला, ना, कोतरी के मुड़ी ला धरूं, अउ खोपसी के पूछी ला धरूं। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? टेंगना रे, टेंगना रे, तोला तावा म भूंज के खाहूं। ए सारा, भारी अच्छा गइसे। त भारी गाना गाथे चेला। पहला इनाम तोइच ला, हाँ, त चिंता झन कर। सारा एती एती ल खोजत हन, तैच बढ़िया गाथस, तब तक आर खोजवाथस। पहला इनाम तोइच ला, नहीं रे, करण? हाँ, एकदम। तोइच ला दे। पूरा भुंडाल के। ऐसा गायककार आथे हमर बीच, बिच्छी वाला बाबा। त वही ह गाए हो गाना ला, त ओकर गाना ला अउ फेमस करा। आ यार। आ ना गा, बदना बद हतोर बात। हाँ, तो अंते तंते जाथे। हे, हे, ई जा गावे गा। ता एती गाए बे, ओती भागत हस। दे, दे। कोन जगह ला मारिस बिछी, कोन जगह ला मारिस बिछी, घर के अंगरी बता देना वो। पैका झार देना गा, चढ़े हवे बिच्छी उतार देना। पैका। कोन जगह ला मारिस बिछी, कोन जगह ला मारिस बिछी। पैका झार देना गा, चढ़े हवे बिच्छी। मार के सारा, तुमन तो भारी गाना गा देथव दाऊ। तुमन पास हो गए भाई, जावा, जावा। अब का करत हस? भाग चल, जा। मुन्नरा पर, मुन्नरा। गाना रे, ये करा थस। ए मोर गाना गा, मैं लिखे हे ला। मोर गाना। मुन्नरा पर, मुन्नरा पर, मुन्नरा। गाना साना नहीं गाए, साला नहीं तो। हाँ, तो सर हन के गाना कति अच्छा लागिस, तेला बता सर, मोच ले जिता दहा। ए, मोच ले जिता दहा कहत रहे, अउ का कहिथे? दे बा सर, प्लीज। सर, मोला जितवा दो सर, प्लीज। मोला जितवा रे। अउ मोला? गारी हो मैम मुन्ना रपर, आज के एक खेल ला कोन जीतिस आप बतात हा। दाऊ तोर हाथ नहीं बैठा लागे सर, तोर हाथ थोकन मन ऐसे। अब ता तो तोर नहीं मजा सर, निकल यार ता जा। आप ये तुम दोनों कोई। हाँ। कोन जीतिस रे? मोर दोस्त ला बतात हा। मच्छी वाला जीतही, जिता दो सर। अबे मच्छी वाला नहीं बैठा लागिस, मैं मच्छी नहीं खावा तो भाई तो जा यार। अब ता तो कोन जगह ला मारिस? ओ, दादा भाई जीत गया। खुश कर दे यार, तो जीत दे। का इनाम लेबे बता, का इनाम लेबे बता जल्दी। दे देना कुछ होय गाड़ी साड़ी। बैठबो का किंदरबो, दे दे कुछ मन लागी ता। दाऊ तो गाड़ी साड़ी नहीं मिला यार, ये दाढ़ी पत्ती ले ले, तोर इनाम हे, तो चुंदी चुंदी मस्त फकाबे और जा। चुंदी बढ़िया कटा, हाँ, हनी सिंह काट मामा। हाँ, सनी लियोनी परी है तोर दा जा, मियाँ खलीफा ही, ठीक ना? गाड़ी वाला ओकर इनाम मिल गया, वो भी चल दिस, अब हमन जाथन अपन अपन घर। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, संगवारी हो, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो। अउ वीडियो ला एक गो शेयर जरूर करहा यार, अउ वीडियो अच्छा लगही त कमेंट घलो कर दहा।